जय जगन्नाथ हे जगतर नाथ जोगी धन दारण पांतिया दियंत जगी मी किसा मुही जोगी नोहरी जंगाल रे पड़ी मुआ तुरे डाकई नाम गोटी नेब कही जपीबी मुही बाछी नाम गोटी जगन्नाथ कमला देवी पति श्वेत पद्मलोचन त्रिपन्न कला मूर्ति गरुड़ स्तंभ पछे निरेखी चाहू चाहू कपाळे ब्रह्म ज्योति दिशिला दाऊ दाऊ पाद जाए लंबित कमल दल माल शिरे सोहे श्वेत सेवती पुष्प चूल शरण मेरु प्राय भुज राशि रंगीमा अधरुकी पड़ुछि सुधा खसी विस्तार गणस्थल सुंदर कटी क्षीण काछेणी पीतवास मोहई जन मन भाई भग्नी सम्मते हेनिर करु लीला झट झट श्रीमुख दिशई चकाडोला नयने देखी अच्छी मनरू जाऊ नाही पुणी केउ जन्मे देखी अबा मुही करी प्रदक्षिण हरिबी पाप राशि सारी सिंदूरी माल्य कैवल्य हाथे बसी भाया अरे प्रश्न को लक्ष्य करे आसिला देख बाबू केणे रंग रे बसाइला पुरी हे दुई जंघरे धरिला तार देख जोड़ा कईठ मारिला ताहाकू देख फट फट पठाई देला ताकू जे वैकुंठ एहार कारण एबे हे देवा ओताई मोर पंडिते शुणुथिले मन कर्ण देई नरसिंह अवतार नारायण हेले स्तंभरु हरि देख विजे जे करिले स्तंभरु हरि विजे जे करिले देहटा प्रभु नर देह होला मुंडटी सिंहर मुंड जे होइला एपरी विचित्र रूप धरी नारायण एपरी विचित्र रूप धरी नारायण स्तंभरु बाहरिले भगवान आसिले प्रभु आज्ञा केणे रंगरे हिरण्य कुसुमाई देले जे दुई जंघरे धरिले पुणी तार जोड़ा कईठ दुई बाहु को धरी प्रभु झिकी आनिले पिंडार एरुंडी बंधा उपरे बसाइले जंघा उपरे प्रभु सोई देले मारिले देखो ताकू फट फट पठाई देले प्रभु ताकू वैकुंठ गर्भ भीतर को हाथ जे मारिले अंत पुड़ा तार सबु दुई आनिले पैता करी प्रभु गणे लंगाइले पैता करी प्रभु गणे लंबाइले आज्ञा भगवान को हस्तरे हिरण्य जे मला तेणु वैकुंठपुर को प्राप्त होइला तेणु वैकुंठपुर रे जाई मिलिला एही प्रश्न मते बाया थिलु कहिन समाज आगरे बाबू रे दली कहिन एबे पाइला कि नाही मन पागला मन मते सभारे देबु कहिन हरिबोल हरिबोल हरिबोल
भाया ମାମୁ आज्ञा टिके ताली मार भाया ଏବେ କହିଦେଲୁଣୁ ତୁ पैसा दे ଏବେ ତୁ କହିଦେଲୁଣୁ पैसा दे ଆଁ ନାଇଁ ନାଇଁ ଆସିଲା କେଡ଼େ ରଙ୍ଗରେ अरे पुओ ହୁଁ ନୃସିଂହଦେବ ଠାକୁର ହୁଁ କେଡେ ରଙ୍ଗରେ ବାହାରିଲେ କ'ଣ ରଙ୍ଗ କ'ଣ ଆରେ ଦେହଟି ତାଙ୍କର ନର ଦେହ ମୁଣ୍ଡଟି ହେଲା ସିଂହର ମୁଣ୍ଡ କାହିଁକି ଏ ରୂପ ହେଲେ ଆରେ ହିରଣ୍ୟ ବର ମାଗିଛି ନର ହସ୍ତରେ ମରିବନି ହୁଁ କି ପଶୁ ହସ୍ତରେ ମରିବନି ହୁଁ ତେଣୁ କରି ଭଗବାନ ଗୋଟିଏ ବିଚିତ୍ର ରୂପ ଧରିଲେ ହୁଁ ଏ ନରକୁ ନୁହଁ କି ପଶୁକୁ ନୁହଁ ଆସିଲା କେଡ଼େ ଏମିତି ଗୋଟେ ବିଚିତ୍ର ରୂପ ଧରିଲେ ଭଗବାନ ବସେଇଲା ଆସିଲେ କେଡେ ରଙ୍ଗରେ ବସେଇଲା ଦି ଜଙ୍ଘରେ ଆରେ ପୁଅ ହୁଁ ହିରଣ୍ୟ ବର ମାଗିଛି ତଳେ ମରିବନି ଉପରେ ମରିବନି ହଁ ତେଣୁ କରି ଜଙ୍ଘ ଉପରେ ଭଗବାନ ତାକୁ ଶୋଇଦେଲେ ଆଉ ସିଏ କହିଛି ଘରେ ମରିବିନି ବାହାରେ ମରିବିନି ପିଣ୍ଡାର ଏରୁଣ୍ଡି ବନ୍ଧଟା ଘର ବାହାରେ ନୁହଁ କି ଭିତରେ ନୁହଁ ହଁ ତେଣୁ କରି ପିଣ୍ଡାର ଏରୁଣ୍ଡି ବନ୍ଧ ଉପରେ ବସି ଭଗବାନ ତାକୁ ଦୁଇ ଜଙ୍ଘ ଉପରେ ଶୋଇଦେଲେ ଆଉ ସେ କହିଛି ଦିନରେ ମରିବିନି ରାତିରେ ମରିବିନି ଆରେ ସନ୍ଧ୍ୟା ସମୟରେ ଭଗବାନ ତାକୁ ଜଙ୍ଘ ଉପରେ ଶୋଇଦେଲେ ଆଉ ଯୋଉ କହିଛି ଅସ୍ତ୍ରରେ ମରିବିନି ଶସ୍ତ୍ରରେ ମରିବିନି ମାରିଲେ ଫଟ ଫଟ ହୁଁ କାରଣ ସେ ବର ମାଗିଛି ଶସ୍ତ୍ରରେ ମରିବନି ହଁ ଜଳରେ ବୁଡ଼ିବନି ଅଗ୍ନିରେ ପୋଡ଼ିବନି ତେଣୁ କରି ଶସ୍ତ୍ରରେ ମରିବନି ସେଥିପାଇଁ ଭଗବାନ ନୃସିଂହ ଠାକୁର ତାଙ୍କ ନଖ ହସ୍ତରେ ଗର୍ଭ ଭିତରକୁ ହାତ ମାରି ଅନ୍ତପୁଡ଼ା ତାର ଦୁଇ ଆଣି ପଇତା କରି ଗଳେ ଲମ୍ବାଇ ଦେଲେ ହୁଁ ଆସିଲେ କେଡ଼େ ରଙ୍ଗରେ ବସେଇଲେ ଦୁଇ ଜଙ୍ଘରେ ଧରିଲେ ଯୋଡ଼ା କଇଠ ମାରିଲେ ଫଟ ଫଟ ହଁ ପଠାଇଲେ ବୈକୁଣ୍ଠ ଭଗବାନଙ୍କ ହସ୍ତରେ ହିରଣ୍ୟ ମରିବାରୁ ବୈକୁଣ୍ଠଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେଲା କାରଣ ଯିଏ ଭଗବାନଙ୍କ ହସ୍ତରେ ମରେ ସେ ବୈକୁଣ୍ଠକୁ ଯାଏ ଆଜ୍ଞା ହେଲା କି ନାଇଁ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ତାଳି ମାର ଟିକେ ହେଲା ଦେ ହେଲା ତୋର ପଇସା ଦେ ତୋର ହେଲା ମୋର ପାଇଲାନି ଆରେ ତୋର ନ ପାଉରେ ତୁ ତ ପଇସା ଦେଲେ ଗଲା ଆହୁରି କିସ ପଚାରୁଛି ମାମୁ ତୁ କହୁଛୁ କିସ ହଁ କିସ ପଚାରୁଅଛି ମୁହିଁ ତୁ କହୁଛୁ କିସ ଆଚ୍ଛା ତୋର ଉତ୍ତର ଶୁଣିଲେ ମତେ ଲାଗୁଛି ହସ ପ୍ରଶ୍ନ ରହିଅଛି ମାମୁ ହେ ବ୍ରହ୍ମପୁରରେ ଉତ୍ତର ଖୋଜୁଛୁ ଆସି ଏ ତୁରୁରୁଡ଼ିରେ ଆଳୁରେ ପଚାରିଲେ କହୁ ପିଆଜ ଦର ସେହିପରି କହୁଅଛୁ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ରହିବ ମୁଁ ତୋତେ ଆଳୁ ରେଟ୍ ପଚାରୁଛି ପିଆଜ ଦର କହିବାକୁ ଆବଶ୍ୟକ କିଣ ହରେ ଭାଇଆ ଆଁ କଣ ପିଆଜ ଦର ଆଳୁ ଦର କଣ ଫେଲି ପଇସା ଦେ ରେ ପୁଅ ଫେଲି ଫେଲି ତୋର ହେଇଥିବ ମୋର ପାଉନି ଦେ ରେ ପୁଅ ମୋର ପାଉନି ନା ତୋର ପାଉନି अरे ହୁଁ अच्छा तू कौन जानी कहलु दे पैसा दे कहबी कह आगे कहले दे दू हाँ एटा क्यों ना जान कि आज्ञा कौन एटा मृदंगडा आज्ञा मृदंगडा केमिति हला आसिला केड़े रंगरे कौन रंग रे आसिला नव रंग भितर मृदंग गोटे रंग नव रंग रंग बोली करी आइला नव रंग ओ मृदंगडा गोटे रंग रंग रे आइला गिरे आसिला केड़े रंगरे बसैला दी जंगरे दुई जंगरे बसैला मृदंगडा खांदे धरले जंग उपरे पउछ ओ सती राई बसैला अच्छा बसैला दुई जंगरे धरिला जोड़ा कइठ दीटा को पुड़ा को धरला ढेया पुड़ा को चाया पुड़ा को धरला मारिला फट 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 गिरी बजैला पठैला वैकुंठ जोडी हरिनाम होची सेठी मृदंग बाजुची हरिनाम शब्द भाईरे जते दूर जाए गो हत्या ब्रह्म हत्या छाड़ी न पलाए जे स्थाने होया भाईरे नाम संकीर्तन सही थारे बोला जाए देखो वृंदावन हैला ताली मार वंदे वसुमती घेन मिनती वंदे वसुमती घेन मिनती बधिले असुर कमलापति वसुधा वसुमती नाम तो ख्याति बही छंदी ते नाग नृपति ए वसुधा कुमार स्तुति वसुधारे बसी केते जोगी ऋषि दे वसुधा को नाम सकल जल ऋत जात हेले सकल जल एका हेला संसारे मूल जल जोगु वृक्षे फलुछि फल जल जोगु पृथ्वी हुए शीतल ए जल खाई सर्वे बल जल करे धरी नई बेद करी हे जल रु हेला सकल
ଅଗ୍ନିଦେବତାଙ୍କୁ ମୋଦନବତ ଅଗ୍ନିଦେବତାଙ୍କୁ ମୋଦନବତ ଅଗ୍ନି ସ୍ୱରୂପ ଅଟନ୍ତି ଜଗନ୍ନାଥ ଅଗ୍ନିରେ ଆହୁତି ଢାଳନ୍ତି ଘୃତ ଅଗ୍ନିରୁ କାଳିକା ମାତ ହୋଇଲେ ରାତ ଏ ଅସୁର କଲେ ନିପାତ ଅଗ୍ନିମୟ ହରି ସର୍ବଘଟେ ପୁରୀ ହେ ଅଗ୍ନିମୟ ଏ ଜଗତ पवनको बंदी त्रिकुटे जप पवनको बंदी त्रिकुटे जप पवन तो हेब माप माप पहरुछि हंस मीन स्वरूप परम पवित्र अटे ता गात्र ए पवित्र कारणे जप पवित्र होइबु परम जपिबु रे 21,600 पवन उतारू बंदे आकाश सर्वदेवतांग उपरे वास सतरतम तिनि प्रकाश सहस्र दले विराजुछि हंस ए जोगिंद्र दौड़ुछि हस्त ब्रह्मा विष्णु